कि अहिरन से जुड़ाए ने काहे कि जान ले इनन के लठिया में पोतल बा जहर कि अहिरन से जुड़ाए ने काहे कि इनन के लठिया में पोतल बा जहर। अब भोसड़ी वाले अगर जो नजरिया उठा के टकले त दौड़ा दौड़ा के मारब काहे कि हवे ये अहिरन के शहर। कि राजभर आई वही से जी ले आन बान शान से कि राजभर आई वही से जी ले आन बान शान से तनिका नजरिया तनी नीचे क के बात करसन कि तनिका नजरिया तनी नीचे क के बात करसन ना तो पेल के मुआ देम तनिका पूरा खानदान के निकल भोसरी के कुछु ऐसन खास देहब हो राजभर हई भीतरी ले धास देहब हो राजभर हई भीतरी ले धास देहब हो। औकात के बात करते रे औकात तोहरे गड़िए में हूँ देम कि औकात के बात करते रे औकात तोहरे गड़िए में हूँ देम। आ यादव जी के लइका है ये सरो तोहरे जिला में आके तोहर दोनों टंगरिए टूट देम। एगो पिस्टल का रख ले तो के घमंड गइल बा तोके एगो पिस्टल का रख ले तो के घमंड हो गइल बा तोके बेटा इतना गोली मारो तोहर खानदान पागल हो जाई रो रो वो छूटेला ना। अरे बेटा गोली के दागी और रही के रंगबाजी कबो छूटेला ना। हयारा जिला के अहिर हवस अरे हयारा जिला के अहिर हवस बात बात पे बबुआ गोली चला लो सा ओतनी के सामने कोई टिकेला ना। हट साला चल जाई गोली अहिर होई ना डेरा कि ढेर बढ़ चढ़ के बोलत रे समझत रे के डर जाए कि ढेर बढ़ चढ़ के बोलत रे समझत रे के डर जाए तहार बहन चोद राजभर हई सीधे करे जो पर चढ़ जाए। कि चूहा त बिल खोदेला हमरा त पहाड़ फाड़े के बा कि चूहा त बिल खोदेला हमरा त पहाड़ फाड़े के बा। आए बेटा हम गोपालगंज जिला के हई आके उखाड़ ले जौन तोरा उखाड़े के बा। तेरा बाप आया जौन रंगदारी के भूत चढ़ल बा तू कुल उतार दियसन कि जौन रंगदारी के भूत चढ़ल बा उ कुल उतार दियसन। ई जिला देवरिया के लइका हवसन एकनी से उजरइबे त गांड फाड़ दियसन।